लोहा के बने रहतिस दादा, तो जेकरे ऊपर पातिस, तेकरे ऊपर पातिस हे। नहीं तो लोहा के यहाँ कुछ नहीं होय। थोड़ा बहुत टेड़गा बेड़गा हो जातिस, तो लोहार घर जा ठेसवा लेतिस। एकन सोझिया देत गा, रामलाल ऊपर झपा रहे हूँ, बेंड हो गए अइसे। हैं? अतेक मन अभिमान, हैं? हमर मर्जी अइसे के। अरे दुनिया एक सराय आय, जहाँ दो दिन के ठिकाना हे, खाली करके पर के घर ला सब ला इहाँ ले जाना हे। 5-25 हजार सब के लगे हस लेखा जोखा में, 12 घाव में चले जाबे, झन परे रह धोखा में। अभी पी ले अमृत, पाछू नोहर हो जाही पानी। अभी बनौकी बना ले, झन कर आंजत आंजत कानी। नहीं चले तोर दादागिरी, नहीं चले तोर गुंडागर्दी, तोर चाल नहीं चले, इहाँ चलही मालिक के मर्जी। तब बोला आदमी कथे, हमर मर्जी। अरे काहीं तो नहीं लाने अस, कुछु साथ नहीं जाही, हरि नाम के सिवा तोर काहीं हाथ नहीं जाही। राम नाम के टिकट देखाबे चपरासी ल द्वार में, तब तोला भीतर जावन दिही मालिक के दरबार में। बिना टिकट देखाए तोला द्वारपाल हकाल दिही, अउ धक्का मार मार के बाहिर तोला निकाल दिही। तो राम नाम के टिकट कटा ले, इही तोर संग जाही, पाछू पछताय ल का होही, जब दूध हो जाही अउ दुहना जाही। तो ये हरे असुर, घमंडी, अभिमानी, किसी के नहीं माने, है नहीं? तुलसी जी लिखे भाई, मैं नहीं कहा था। मानहि नहीं मात पित देवा, साधन सन करबा विधि सेवा। जय राम। मानहि नहीं मात पित देवा, साधन सन करबा विधि सेवा। जय राम। जिनके अस आचरन भवानी, ते जानत निशिचर सब प्राणी। जय राम। जिनके अस आचरन भवानी, ते जानत निशिचर सब प्राणी। जय राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय राम। बोलिए राजा रामचंद्र की जय। मानहि नहीं मातु पितु देवा, असुर उही मन हरे जो माँ बाप ल नहीं माने, गुरु ल नहीं माने। अरे जन्म देने वाले माता पिता ल जो नहीं माने, अउ ज्ञान देने वाले गुरु ल जो नहीं माने, ओकर ले बड़े राक्षस ए दुनिया में कोई हो सकथे का? जबकि माता पिता और गुरु ही संसार के सबसे बड़े देवी देवता हे, भगवान हे। करवाथे। जिनके अस आचरण भवानी, भगवान भोलेनाथ कथे पार्वती, जे मनुष्य के ऐसे आचरण हे ना, समझ जाओ, उही निशाचर हे, उही राक्षस हे, असुर हे। असुर मन के, राक्षस मन के कोई अलग से गांव गोढ़ा, वो अलग से नहीं हे गा, अलग से देश। ये मानव समाज में ही फैले हे वो असुर मन, जो हमेशा धर्म के विरोधी काम करथे, अधर्म ला, अन्याय ला ही साथ देथे और धर्म ला परेशान करथे, सत्य ला परेशान करथे, उही मन ला असुर और निशाचर कहे जाथे। हाँ, कतका राक्षस रहिस ओ बखत, अतेक मने निर्दयी रिहिन हे राक्षस मन हा कि जियत आदमी के, ऋषि मुनि संत महात्मा मन के मांस ला खा दय, लहू ल पी दय, अउ हाड़ा हाड़ा ल फेंक दय, तेन ह पहाड़ बन गे रहय। हाँ, ले तो भला कतका निर्दयी रिहिन हे। जिंदा साधु संत के मांस ला खाना, खून ला पीना, अउ हाड़ा हाड़ा ल फेंक देना, कतका मने कठोर दिल के रिहिन होही वो चंडाल मन। पर सजनो, वो राक्षस मन के कमी आज भी नहीं हे। हैं? अखबार में, टीवी में, समाचार में, मोबाइल में आप देखत हो दुनिया भर के दृश्य ला। आज आदमी ला आदमी ही खावत हे, आदमी ला आदमी ही मारत हे, काटत हे, खून खराबा करत हे। अतेक निर्दयता पूर्वक सता सता के, तड़पा तड़पा के मारत हे, जेकर कोई सीमा नहीं हे। तो यही मन हरे घोर राक्षस गा। इकरे मन बर भगवान अवतार लेथे जी, असुर मारी थापन सुरन। देवता मन ला सांत्वना देथे, देवता मन ला धैर्य बंधाथे भगवान आकर के। राखहिं निज श्रुति सेतु। श्रुति मने शास्त्र, धर्म, मने धर्म के रक्षा करथे भगवान ह। जब जब होई धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी। और वास्तव में धर्म अगर नहीं है तोर जीवन में ना, तो तोर जीवन पशु से भी गए गुजरे। हाँ, येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः, ते मृत्युलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति। मनुष्य देह पाके जप तप योग साधन पूजा पाठ धर्म करम दान पुण्य नइ करे त तोर जैसे राक्षस असुर ये दुनिया में कोई नहीं है। मृगाश्चरन्ति, मृगा यानी पशु, है ना? पशु से भी गए गुजरे पशु हो जाथे आदमी हा, धर्म विहीन मनुष्य ह। अरे पशु के शरीर तो कुछ ना कुछ काम आ जाथे, लेकिन मनुष्य के शरीर कोई काम आने वाला नहीं है। हाथिन के दांत से खिलौना बने भांति भांति, बाघन के चाम तपसिन के मन भाई है। मृगा के चाम को ओढ़त है जोगी जती, गैंडा के चाम राजा रानी को सुहाई है। सांभर के चाम को पहनते सिपाही लोग, बकरिन के चाम से मृदंग वो बजाई है। कहे शिवराम सिया राम के भजन बिना, मानुष के चाम कछु काम नहीं आई है। मानुष के चाम कछु काम नहीं आई। हाथी देखे ना, हाथी पांच ठन गोड़ वाला, नहीं देखे? नहीं देखे फिर हमर डहर आहू। अबड़े घूमथे 20-21 ठन, चार ठन गोड़, एक ठन सोंड़, पांच नहीं हो गए, बराबर तो रथे। तो हाथी दांत के ना कई प्रकार के सामान बनथे, रंग रंग के, अब्बड़ दिन ले टिकाऊ रथे। तो एक जानवर के दांत ह कतका बढ़िया काम आवत हे, आदमी के दांत के कहीं बनथे काम? कुछ नहीं बने दादा, ये 32 ठन दांत ह खेस ले देखाए घर के आय। बघवा के चाम ले तपस्वी मन ओढ़ लेथे, मृगा के चाम ले जोगी जती मन ओढ़ लेथे, गैंडा के चाम अतका बढ़िया रथे कि ओला रानी राजा के सिंहासन में सजाए जाथे। हाँ, अउ सांभर के चाम अतेक मजबूत कि ओला सिपाही मन अपन सुरक्षा कवच बनाए रथे। देश के सीमा में रक्षा करत खड़े सिपाही वो सांभर के चाम ला अपन सुरक्षा कवच बनाए रथे, जेमा गोली बारूद ह नहीं धंसे, अतका मजबूत। नहीं, नहीं, कतका बढ़िया काम आथे जानवर मन के चाम ह। यहाँ तक ये दे छेरी बोकरा चाम ल घलो देखो, कतका बढ़िया काम आथे। ये तबला ढोलक बाजा बाजा, ये छेरी बोकरा के चाम हे, राम राम कहाथे। अब आदमी के चाम के कहीं बाजा बाजथे? मेचका के गोइहा के बाज जही, फेर ये मनखे के ही नहीं बाजे। अतका अधम हे ये मनुष्य के शरीर हा। अब अगर तैं धर्म नहीं करबे, तब तोर जीवन अउ कतका अधम हो जही। बस इही हा असुर के स्वरूप हे। अइसने मन ला असुर कहे गे हे, धर्महीन मनुष्य मन ला। राखहिं निज श्रुति सेतु। बोलिए राजा रामचंद्र की जय। बचपन बीत गे खेलत खावत, आए जवानी मति बउराए। बुढ़त पन ला आवत देख के, मुड़ धर के रोए चिल्लाए। उमर पल पल बीतत जावे, जइसे संगी अंजलि के पानी। काल बड़ी तोर तीर म आगे, अब तो चिटिक सोच ले प्राणी। अब तो कर ले धर्म करम ला, अब तो कर ले धर्म करम ला, सेवा पुण्य भलाई रे भाई। इही लोक परलोक के खातिर कर ले धर्म कमाई रे भाई। इही लोक परलोक के खातिर कर ले धर्म कमाई रे भाई। जाना हे ध्यान लगाए रखो गा, जाना हे ध्यान लगाए रखो गा, इहाँ आनी बानी मा झन भुलाए रखो गा, इहाँ आनी बानी मा झन भुलाए रखो गा। जाना हे ध्यान लगाए रखो गा, जाना हे ध्यान लगाए रखो गा, इहाँ माया ममता मा झन भुलाए रखो गा, इहाँ माया ममता मा झन भुलाए रखो गा। दोहरी हे नदिया, डोंगा ह पुराना हे, डोंगा ह पुराना हे। गहरी हे नदिया, डोंगा ह पुराना हे, डोंगा ह पुराना हे। डोंगा चलइया ला, डोंगा चलइया ला पटाए रखो गा। डोंगा चलइया ला पटाए रखो गा। लेना देना मा झन भुलाए रखो गा। इहाँ लेना देना मा झन भुलाए रखो गा। जिनगी के रंग भैया भारी ऊंचा नीचा हे, भारी ऊंचा नीचा हे। जिनगी के रंग भैया भारी ऊंचा नीचा हे, भारी ऊंचा नीचा हे। गुरु चरण मा, गुरु चरण मा लपटाए रखो गा। गुरु चरण मा लपटाए रखो गा। लेना देना मा झन भुलाए रखो गा। इहाँ लेना देना मा झन भुलाए रखो गा। जाना हे ध्यान लगाए रखो गा। जाना हे ध्यान लगाए रखो गा। लेना देना मा झन भुलाए रखो गा। इहाँ लेना देना मा झन भुलाए रखो गा। समय के गाड़ी भैया जल्दी आने वाला हे, जल्दी आने वाला हे। समय के गाड़ी भैया जल्दी आने वाला हे, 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 जल्दी आने वाला हे। राम नाम टिकट, राम नाम टिकट कटाए रखो गा। राम नाम टिकट कटाए रखो गा। लेना देना मा झन भुलाए रखो गा। इहाँ लेना देना मा झन भुलाए रखो गा। जाना हे ध्यान लगाए रखो गा। हीरा मोती ला गठियाए रखो गा। डोंगा चलइया ला पटाए रखो गा। राम नाम टिकट कटाए रखो गा। लेना देना मा झन भुलाए रखो गा। सिया राम जी से प्रेम लगाए रखो गा। दया धर्म के गठरी गठियाए रखो गा। सिया राम जी से प्रेम लगाए रखो गा। लखन सिया रामचंद्र की जय। कुछ भाव पुष्प प्राप्त हे ईश्वरी प्रसाद साहू द्वारा, 20 रुपया श्रद्धा सुमन भेजे हे। साहू जी ल बहुत बहुत धन्यवाद। और दीपक कर्ष, जय माता दी, बस के कंडक्टर।